ग्रंथ, हाँ, ग्रंथ। ग्रंथ ला, हाँ। जान डारे हो। हाँ। तो वेद ला तुमन पहिली हमला बता ले, तो ओला बताबो। हाँ। हमन पूछत रहेन कि गणेश के माता पिता का नाम रहिसे? गणेश भगवान के बड़े भाई का नाम रहिसे? ओकर बहुत अकन नाम हे, त आप मन के फेवरेट कौन सी हरे? हाँ, ते भैया बहुत बोलत हे। त संगवारी मन ला फिर से एक बार हमर जय जोहार। त संगवारी हो, अभी हमन आ हन साल्हेवारा के बाजार, अउ हमन थोड़ा से क्वेश्चन भी करके आ रहे हन। जैसे कि आप मन ला पता होही कि अभी गणेश चतुर्थी चलत हे, त ओकरे बारे में हमन जतना भी बाजार में आए हैं, वो लोगन मन ला पूछबो। त आप मन वीडियो में बने रहो, अउ वीडियो अच्छा लगी त हमर वीडियो ला लाइक कर दो, हमर चैनल ला सब्सक्राइब कर ले रहो। रुक तो, रुक तो बाबा, रुक ना, एक वीडियो बनाना रहिसे। का के भैया? बस अइसने बनाथन, यूट्यूब में डालथन। कौन गाँव हरो बाबा आप मन? धनगांव। धनगांव ले? कै किलोमीटर हे यहाँ से? गंडई के आगे। गंडई के आगे? तो वहाँ से सिर्फ बाजार करे बर आहो? नहीं, पहुना आए हो। पहुना हो? तो जैसे कि आप मन ला पता होही, अभी सब जना गणेश वगैरह रखे हे, त हमन पूछत रहेन कि गणेश के माता पिता का नाम रहिसे? शंकर और पार्वती। शंकर और पार्वती। हाँ। त गणेश जी के कते पार के दांत ला तोड़े रहिसे अपन जो लिखत रहिसे ओ चीज बर? ओला जैसे दो पार दांत रहिसे, परसराम, ए पार, ए पार। परसराम मारे फरसा में। लेकिन दाहिना अइसे लगथे। दाहिना अइसे लगथे? हाँ, दाहिना हे। हाँ। अब ये बताओ, ओखर बड़े भाई का नाम रहिसे? कार्तिक। कार्तिक? हाँ। चलो ठीक हे त। जलवा है हमारा। तो अभी हमर साथ हे बाबा मन। कौन गाँव के हरो बाबा? हम ना, हाँ? ये जामगांव रथे, मैं खादी रथों। खादी रथो? हाँ। तो कितना दूर है यहाँ से? ये 1 किलोमीटर। 1 किलोमीटर? हाँ। तो जैसे कि अभी सब झन गणेश भगवान मढ़ाए हे, आपो मन के गाँव माढ़े होही? हाँ, माढ़े। है नहीं? हाँ। तो गणेश भगवान हा जब लिखत रहिसे तो कौन सी वेद लिखत रहिसे? वही तो बात है जी। वेद ला हमू नहीं जान सकते। डेट नहीं, डेट नहीं, वेद, वेद, कौन सी ग्रंथ, हाँ, ग्रंथ ला, हाँ। जान डारे हो। हाँ। तो वेद ला तुमन पहिली हमला बता ले, तो ओला बताबो। हाँ। हाँ, ना। चल, दूसरा क्वेश्चन, हाँ। दूसरा क्वेश्चन। गणेश भगवान ला खाए बर का चीज ज्यादा पसंद हे? होला? हाँ। ओला फल फूल, अच्छा अच्छा चीज खाए के। नहीं, हाँ। ओकर सबसे फेवरेट? हैं? फेवरेट? फेवरेट वाला काला बताबो साहेब? सबसे बड़े? हैं? फेवरेट काला खाए? हाँ, हाँ, सबसे ज्यादा काला खाए हो? वो सेब। सेब? सेब। हाँ, सेब, दही, दूध, ये। दूध, दूध नहीं खाए वो। नहीं खाए। हाँ। हाँ। कुछ आइडिया हे का? वो तो कहे ले नहीं खाए। चल, दूसरा क्वेश्चन, आप मन बर फिर से दूसरा क्वेश्चन। कैसे नहीं खाए? हाँ, अभी वो तो खाथे ना का? हैं? वो जो पहियल खाई, टमाटर ला खाई। हाँ। खाथे नहीं? है नहीं? अच्छा अच्छा चीज ला खाथे, टमाटर ला, हाँ। है? अनाज ला खाथे, है नहीं? अनाज हे, टमाटर हे, ये मन सब फल फाल के खाथे तेरे भाई। हाँ। घर में चढ़ से खाथे। खाथे ते, है नहीं? फल फूल, है? खाथे नहीं भाई? हाँ। है नहीं? फल फूल के खवैया थे। खवैया थे भाई वो तो का। हाँ। हाँ। आगू मारे रहते। मारे रहते बोला। हाँ। हाँ। कैसे खाथे तेन ला? हाँ। अब जी, अब भाई, अब ये ओखर आगू मार रहते, खाथन हमन। हाँ। लेकिन पहिली तो वो खा हे, जिंदम खा हे, है नहीं? फल फूल के खवैया हे वो। हाँ। तो आप मन बर दूसरा क्वेश्चन, हाँ। गणेश जी के वाहक काय रहिसे, जेखर से वो एती तेती जाए, का चीज में बैठ के जाए? वो मुसवा में। मुसवा में? हाँ, मुसवा में जाए। मुसवा हाँ। किया वही। चलो ठीक हे त बाबा। हाँ, हाँ। हाँ, हाँ, ठीक। त अभी हमर साथ हे नोनी मन ह, कौन गाँव के हरो? जामगांव के हरे। जामगांव के? हाँ। त आप मन ह गणेश भगवान ला जानते हो, आपो मन के गाँव मढ़ाए होही? हाँ, हाँ। है नहीं? त गणेश भगवान ला जैसे कि ओकर बहुत अकन नाम हे, त आप मन के फेवरेट कौन सी हरे? कौन सी? का का नाम रहिथे बता दहा ना, बताबो। अरे, कई ठन नाम हे, गणपति बाप्पा विनायक, गजानन। सिद्धि विनायक। सिद्धि विनायक। हाँ। त देख सकते हो, ये दीदी के फेवरेट सिद्धि विनायक हरे। त ये बताओ, गणेश जी ला खाए में सबसे ज्यादा का पसंद रहिसे? लड्डू। लड्डू? कौन सी लड्डू? मोदक। मोदक। अउ ये बताओ, गणेश जी के वाहक के का नाम रहिसे? चूहा। चूहा? मूसक। मूसक। त संगवारी हो, अभी हमर साथ ए दाई हवे। कौन गाँव के हरस दाई? मैं ह बहराभाठा के। त संगवारी हो, दाई ह बहराभाठा ले आए हे, का बेचत हे सब? मैं ह उरीद, कुर्थी अउ बटरा। त देख सकथो संगवारी हो, दाई ह दुकान लगा हे बाजार में। त जैसे कि गणेश भगवान ला आप मन तो जानते हो। हाँ। त गणेश भगवान ला कै दिन के लिए मढ़ाए जाथे घर वगैरह में? 11 दिन, 11 दिन। 11 दिन बर? हाँ। त संगवारी हो, जैसे कि दाई बतात हे, 11 दिन बर मढ़ाए जाथे। अउ ये बताओ, गणेश भगवान के बड़े भाई का नाम हे? नहीं जाने। ओखर माता पिता के? पार्वती अउ शंकर भगवान। शंकर भगवान। हाँ। अउ ए बताओ, गणेश भगवान ह ओला लिखे बर कोन लेगे रहिस हे? ग्रंथ लिखे बर नहीं जाना। त संगवारी हो, अभी बाजार में मिलिस हे हमर कॉलेज के भाई मन ह। तो का नाम है भाई आपके? मोर नाम कोमल है यार। कौन गाँव ला हो आप? खारा ले। खारा ला हो, के किलोमीटर पड़थे यहाँ से? यहाँ से 7 किलोमीटर। 7 किलोमीटर। हाँ। तो जैसे कि अभी गणेश चतुर्थी चलत हे, तो आपो मन मढ़ाए हो गणेश वगैरह गाँव में? हाँ, गाँव में मढ़ाए हे। गाँव मढ़ाए हे नहीं? हाँ। तो ये बताओ, गणेश जी के ओखर पत्नी मन के का का नाम रहिस हे? के झन पत्नी रहिस? पत्नी दो झो। हाँ, नाम का का रहिस? एक झो के नाम रिद्धि और बाकी के जी ला खाए में सबसे ज्यादा का पसंद रहिस? मतलब खाना? दाल चावल, नहीं, नहीं, मोदक। ए भाई, ज्यादा बोला। ए बताओ, गणेश जी हा जब परशुराम बुलाए रहिस हे कुछ लिखे बर, तो कौन सी वेद लिखत रहिस हे? ग्रंथ? ग्रंथ? ऋग्वेद नो है। पता नहीं। पता नहीं। हाँ, आप मन बर दूसरा क्वेश्चन। ए बताओ, गणेश जी के के ठन भुजा रहिस हे? गणेश जी के दो। नहीं, चार भुजा रहिस हे। मतलब सामने में दो थे और बाकी अलग। तो जैसे कि गणेश जी के बहुत सारा नाम है, हाँ। तो आप मन ला सबसे ज्यादा कौन सी पसंद है? मेरे को लंबोदर स्वामी। लंबोदर स्वामी। हाँ। और ये बताओ, आजकल के जनरेशन ला गणेश जी से का सीखना चाहिए? आजकल के जनरेशन ला गणेश जी से ये सीखना चाहिए कि वे अपने माता पिता की सेवा करें। सेवा करें। चलो ठीक है, फिर का नाम है भाई आपके? दीपक श्रीवास। आप मन कहाँ से हो? खारा से। खारा से। चलो ठीक है। हाँ। तो संगवारी हो, हमर साथ अभी ये भाई है। का नाम है भाई आपके? किशुन वर्मा। किशुन वर्मा। हाँ। तो ये बताओ, अभी जैसे कि गणेश भगवान मढ़ाए हे सब झन, आपो मन के गाँव मढ़े होही? हाँ, मढ़े, मढ़े। तो ये बताओ, जैसे कि गणेश भगवान के बड़े बड़े कान रहिथे, तो वो का चीज के प्रतीक हरे? वो नहीं जानो भाई, वो होही कहीं सुपा उपा के। ये बताओ, जैसे कि गणेश भगवान के शादी हो गए रहिस हे, हाँ। तो ओखर पत्नी मन के का नाम रहिस? रिद्धि सिद्धि रहा है। रिद्धि सिद्धि। हाँ। तो ओखर लइका मन के? लइका के साथ नहीं जानो। नहीं जानो। अभी अउ जाथन अंदर, आप मन वीडियो में बने रहू संगवारी हो। तो चलो एक आध झन ला अउ पूछथन। ओ बाबा, राम राम। राम राम। एक ठन वीडियो बनाना रहिस हे। नहीं, नहीं भैया। हैं? संगवारी हो, अभी दाई ह बाजार में दुकान लगा हे। कौन गाँव के हरो दाई आप मन? खादी। खादी के? हाँ। तो जैसे कि अभी गणेश चतुर्थी चलत हे, तो आपो मन के गाँव गणेश वगैरह माढ़े होही? हाँ। माढ़े नहीं? हाँ। तो ए बताओ, गणेश जी के शादी होए रहिस कि नहीं? अब मोला पता नहीं है बाबू। पता नहीं है। गणेश जी के भाई के नाम? वो नहीं जानत हों, का नाम है ते का? हाँ, ते भैया बहुत बोलत हे। त संगवारी हो, जैसे कि अभी मैं हों बाजार में, आप मन देख सकते हो पीछे ही, और ये बाजार में बोलना बहुत ज़्यादा मुश्किल है, लेकिन हमन फिर भी कोशिश करके बोलत हवन। बाबा, एक रुक तो, रुक ना, रुक ना, एक वीडियो बनाना रहिस। बंद कर भाई। त संगवारी हो, हमर साथ अभी ये दाई मन हे। कौन गाँव के हरो दाई? शादी होए रहिस कि नहीं? होए रहिस, होए रहिस। होए रहिस हे? त ओखर बाई मन के का नाम रहिस? रिद्धि सिद्धि। रिद्धि सिद्धि। त जैसे कि अब ओखर बेटा भी होइस होही, त ओखर बेटा मन के का नाम रहिस? नहीं जानो। नहीं जानो। ए बताओ, गणेश भगवान ला खाए में का चीज ज्यादा पसंद रहिस हे? लड्डू। कौन सी लड्डू? बूंदी के। बूंदी के? मोदक? हाँ। तो संगवारी हो, अभी बाबा जी घर चलथन। चलो। जैसे कि बाबा बनात हे। ए बताओ बाबा, गणेश भगवान ला के दिन ले मढ़ाए जाथे घर? 11 दिन ले। तो जैसे कि गणेश भगवान से दू चार ठन नाम। गणेश भगवान हे, का कथे, लंबोदर कथे ओला, कई ठन नाम, वो ज्यादा नाम जानो नहीं। हाँ। ए बताओ, ओखर माता पिता का नाम रहिस? ओखर माता पिता के भोले बाबा, पार्वती। हाँ। अउ जब ओला परिक्रमा करे बोलिस, त काखर परिक्रमा करिस? भोले बाबा के। हो। अउ ओखर भाई का नाम रहिस? कार्तिकेय। कार्तिक? हो। अउ ओहा, ओखर वाहक के का नाम रहिस? काखर? ओखरे गणेश भगवान के। मुसवा। मुसवा? हाँ। अरे हो, अभी हमर वीडियो हो गए खत्म। और जैसे कि हमर एक ठन क्वेश्चन रहिस हे, गणेश भगवान के ओखर बेटा मन के का नाम रहिस हे, तो ओखर जवाब हमन ला नहीं मिलिस हे, तो हमन आप मन ला बता देथन, ओखर बेटा मन के नाम रहिस हे शुभ अउ लाभ। तो चलो फिर मिलथन नेक्स्ट वीडियो में।